आपण एवढी कशी परणारी। हो। काय कहते? वो परणारी, हा, मत लगाओ अंग। हो। 10 सिर गए, काय कहते? परणारी के संग मध्ये केले, रावण सिर चले गए। देख, देख, देख। आणि एवढी तर करूच परणारी हेत लागावणं। हो। काही करणं यामध्ये आपण चुकल्या बरोबर फेरान पडके करण। ओ परमेश्वर वंदन करा। करण घ्यायचा खोळो मांडू रे। देख, मग पिसा लुणी। सामळ लो। चिल्लर करे लायक। तमने जर पिसा देरी वे तो तम डायरी पे लखो नी हेट जिल करे। राईट। मत दो। ई पिसा सारी खेळ करो। अरे सारी दिल करिया फोड़ लागो, भजन्या फोड़ लागो, सारी तांडोई फोड़ लागो। सारी फोडा फाडी कर नाको। ओन संत कमेल, मग कोनी केरो बेन। हाव। पिसा साथी, पिसा घाती, पिसा खेळ खेळावच। वा, वा, वा। अन हीच पिसा आखरी नरक चकावच। शाबास। गोपीचंद, तुम्हारो साळो छी मन रे फसावळो छे रे, भेनो ही घणो होशियार छू नी। हो। हा, करे जिंदगी मान काई कमार छ? काई कोनी कमार। हा, तम मन पिसा दे तो लाखे दी, 2 लाखे दो, पछ लेलू छु, पछ काय दारे को तो चालत। हा, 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 खास स्वार्थी दिसे। हे रामन। हा, लाख, 4 लाख तरी दो नाही, पण मार तरी जीवन उधार जाय। 20-20 रुपया चिल्लर कर लाय, शेर साल जो को उई दकोनी। न काय न मन काय करे? छाती फाटत आम्हाला। हा, करण घ्यायचा। खोळो मांडू रे, हा, हो। दादा, हरिनाम लेणु छेनी खरो, देव नाश करच भक्तेरो। जरूर करच। करतानी। हाव, हाव। हा, नाश करच रे ना। नाश करे शिवाय रे नी, सुधरे लागत। हा। हो। दादा। हो। ओ काहीतरी बिघडला घाल दिए। हो। कोनी काय? वा। ए, याडीम काय कोनी बडो करून छोड दाचा आपण। छोड दाचा। देवई रेगो, धर्मई रेगो, सार बधेज रेगी। जागेर जतच रेगो। जसे आहे ते वसे रेगे। ओन संत कहते, मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारे जाएगा। क्या लेकर आया था? हो। क्या लेकर जाएगा? कोनी काय? हा, वा। ओ सारू संत कच जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा। कोनी काय? वा, वा, वा। करण को भजन बापू केला को। काई को? काई को? हा। मारे जाग मुसाफिर का कळे नी आई वेळा पुन्हा मारे। जाग मुसाफिर का कळे नी आई वेळा पुन्हा मारे। एन वेत मत घाला वाया। मत घाल भडा। आपण केम घाल रे छा? हो, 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 हो। वा, केम घाल रे छा? काई की हा? ये कळरोच काई आपणे मन के आला? व्यसनेती दूर हो। काई? जर अतरा गोरमाटी जर दारू पियेर छोडी दिनो तो दुकानदार बचच काई? दुकानदार बचेनी। फाशी खावा लागेनी। आर तमने बलान आयेनी रहू। आयेनी पण आपण आंधळा खाते खाते जाऊन जाऊ होता। हाव। संत केलाग। काई? पेला पियो हरि नाम का। क्या करो लाल? भजन करो भगवान का। दूर दूर भागे काल। कोनी काई? आवच काळ। काळ धास जावच रे। हम चक्रेम पड रे छा नी। हिरा मन मोती मोटो छ क नानक्या? हा, मोती काई करे तो? थांब नी रे। मोती मोटो छ क नानक्या? मोती नानक्या छ नी। मग दसरो बसत छू काई? फरक पडोच? हा, तार दादा देवाची बडा, तू तो 60 रेंज। 60 आलिशान, तार छिच्यावर बडे बडे। हो। हा? वा, वा। आलिशान, ए, चलनान घालो म्हणे। बडे बडे तोन आचे दिसारे कोनी का? केना, आचे धकारेच कनी केरो तुरा। अरे जागा मुसाफिर। ओ भाई। वा, वा। अरे हाते माई गळा भाभिया। अरे झटको मारो ताणी दे। काहीतरी सदारा। हाव। पण अंगाडी स्वतः सदवण लागत ना। जना दुसरे सदारे चान्स। आम्हा हिरा मरण केलो म्हणजे मार भाव सदा ते केलो। तरी चालत। आणि मग मारियो बी। कवडा उपाती साहेब। अरे तरी वर मार खावं लागत आहे। मामा छुरी रे। वादे मारे, वाद करणी काय? कवडा, कवडा। मारे, मारे नी। वो मारे वाळो छे। मारेच नी। मारे नी। हा, हा। करे साधु संत केला ना। हा, हा। जिंदगी छनी जताणी, हा, हा। होताणी परमेश्वर नाम ला। ला। ओरे सारू काय झिजावा। वा, वा, वा। कोनी काय? हा। आणि ई जो भवसागर छ। हाई तरताणी परली काटेन परली काटेन चले जावा। हा, हा। कारण साधु संत बुमडी मार मार केरे दादा। हा। ए निंद माही जागा तेरे सोडो। वा, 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 वा। श्री गुरु ईश्वर सिंह केरो। अरे कविता मारे केरो। हाय वेळा पुन्हा मारे रे। हाय वेळा पुन्हा मारे रे। हाय वेळ पुन्हा मळे म्हणजे ई वेळ कोणच वेळ? ई वेळ कोनी, हाई मळी जको वेळ। हा। हाई मळी। ई संतेन मळच। हाव। संतेन कळच। वा, वा, वा। आपण केचव। कोनी काय? हाव। आणि आपण मळच पण हाव। कळेनी। कळेनी। हा। दादा। हाव। ई 84 सुखाय सारू परमेश्वर नाम ला। वा। ओरे सारू दय धिजामा। हाव। कारण एक भजनेम कच। काय? असो अनमोल जीवन मळोची। वा, वा, वा। कारण एक भजनेम कच। काय कच? माधव माझला रे तीन तारेरो, उभे झिणा हरी भेटो रो रा। वा, वा। माधव माझला रे तीन तारेरो, माधव माझला रे तीन तारेरो। काय केला संत? काय? मग कोनी केलो ना? हो। बांधव मजला तीन तालेरो। वा, वा, वा। तीन ताल कुणास? कुणास भा? आते गोडे धेटी एक। हो। आते ते आताणी, आते ते आताणी। वा। आणि ई झिणा। शाबास। ओम बेटोच भे ना। हो। तम देखो, दारू पिया खासच मने झकेती पियोच काय? हिम्मत कर। हे पियोच काय? हातेम गिलास लेल दे। हन हन करत कचो। कोण? हात, हात हालायनी हो। कोणी कशी करा हालू कच हे सामान। पण हानू ले बहु मायर कच मत रे। मत रे। हिरा मन होत कोण? कसे रे? मत रे। मत रे। मा। हाव, हाव। हा, अरे, ये हो दसा धरे। अरे। अरे, कदा गटारा पाळणा किया? और मेळ लागा। सारू कूं दादा, दारू मत पियो। हाव। दारू गांजा मत पियो यारो। अकल गुंग हो जाती है। हाव। कमर का दाम खर्च कर। मुंह में मक्खी आती है। कोनी काई? हाव। अरे राजा, मोरी पड जाव रे। हाव रे। समज। हीरा। हा? कर जाव तू। कोनी, वही काई करे? म तन केरो काई तू? आर काई करे रे बापू? आर मार जिजाबर सर्व। हा, केला साधू संत बबडी महाराज केला दादा। हाव। काई केला? काई? बांधो मजला रे बिना तारे। बांधो मजला रे बिना तारे। भाई वाह। वा, वा, वा। सप्त धातुरी गोदडी सिडेरो भगवान। शाबास। काई अजब कळा सरदार। हो, लीला वेगळी छ। दादा, कुकाई घडो रे। हो। हा, एके बापूरे भजनेम केमेल छ। काई को? पगेम तारे पद्मनाथ बिराज। वा, वा, वा। पगेम तारे पद्मनाथ बिराज, नळी नळीम नारायण शोभा। देख, देख। गोडेम तारे गोरखनाथ। शाबास। काई केला हो दादा? हो। पगेम तारे पद्मनाथ छ। शाबास। गोडेम तारे गोरखनाथ छ। हा, हा। जांगेम तारे जगन्नाथ छ। हा। दादा, असो भगवान घडो छ रे। हो। काई बाबू, भगवानच कोनी मळरो। आज मार जुमाई मन सदरे कोनी देरो। काई करी? रामेन सीता लेगो कच। केरो। हाव रे, बरोबर छ। अन कोई केला वा जर काई वेगो, राम सीता नहीं, तमारो जोड़ा छ। देख। हनु कच नी? हाव, कच, कच। पण, हा, हनु कच नी? हाव, हाव। पण अब सीता न राम एक जागे वेते का? कोनी। वेते का? जो काई राम सीता नी दबान लगाडच काई मोडलेली वेतडू ना। वतरा भलो मालम छेनी तमने, केन मेल मिले छो। केन? तमान केन बलाय छो। कोनी काई? हाव। दादा, हाव। आज गच्च जीवनेर। हवा, हवा। हा, ओ दी दादा सर सांगत तोड नाक्या। हाव। तो जीवनेर उद्धार कोनी वेवाळो। हाव। कारण केच? हा। बांधो मजला रे बिना तारे। 10 बाजेरी। देखो टाइम। कवि धर्म।